दोस्तों मां तव्हांखे ॿुधाईंदो वञा ड्रामा सीरियल दुलाब जे अचण वारी एपिसोड में राज़न ककर वारनि जे मथां जेका बार बार फायरिंग थी रही आहे उहे पाण में सलाह कंदा ऐं ककर इहा ई ॻाल्हि कंदो इहो ख़बर न आहे केरु थो फायरिंग करे। हुन राज़न चवंदो इहा फायरिंग मंसूर खान ऐं मुराद खां अलावा कोई नथो करे सघे, उहे असांजे मथां फायरिंग करे रहिया आहिनि, असांखे प्रेशर ॾियणु चाहिनि था। होॾो सोडल सां वञी मुराद पाण मिलंदो ऐं उनखे पुछंदो छा मसइलो आहे, तूं न असां सां ॻाल्हाईं थो, तुंहिंजो बूथ चढ़ियो पियो आहे, सफ़ा छा मसइलो थी। सोडल चवंदो सोडल नाराज़गी न आहे, इहे कुझु शिकायतूं आहिनि जंहिंजी वजह खां मुंहिंजो चहिरो ईअं आहे, मुंहिंजी ज़रूरत तव्हांखे आहे कोन ऐं तव्हां पाण हर शइ कंदा वठो था, कॾहिं तव्हां मुंहिंजी ॻाल्हि ते यकीन नाहे कयो। होॾो राज़न जो पीउ उन खे शिरडी चवंदो बाहि भरी पई आहे तव्हांजे पोयां, भेण घर खां ॿाहिरि न निकिरो। ऐं राज़न चवंदो ईअं कीअं, ककर पंहिंजे चाचे खे राज़न चवंदो ईअं ॿाहिरि त निकिरंदासीं, हाणे दुश्मन जी ख़ैरु कोन आहे। ऐं ककर जो पीउ शिरडी चवंदो ॾिसूं पाण खे बचायो, जी माउ बि चवंदी। राज़न चवंदो असां सां गेम खेॾे रहियो आहे मंसूर खान पंहिंजी माउ सां सलाह कंदो आहे, चवंदो आहे हिकु चकर राज़न वारा अची वञनि न मुंहिंजी ॻाल्हियुनि में त मां हिन खे 10 ॾींहं बि लॻा फ़ैसिलो कराए कराए पोइ हिन खे हितां वापसि कंदुसि, ईअं हिन खे कान छॾींदुसि। होॾों शाहनवाज़ खान जेका चाल खेॾे रहियो आहे त इहो फ़ैसिलो न थिए, उहा चाल फ़िलहालु तुंहिंजी कामयाबु थी वई आहे। राज़न वारनि जो शक सिधो मंसूर खान ते वियो आहे, लेकिन मंसूर खान जॾहिं राज़न वारनि सां मिलंदो अहिड़ो तुरनि सां मिठड़ो ॻाल्हाईंदो, राज़न वारा चवंदा वाक़ई मंसूर खान सचो आहे, पोइ वरी फ़ैसिले ते राज़ी थी वेंदा।